हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो अर तोत्यां नै उड़ा दो। कोई बुरी करेगा, अपणे लिए करेगा, भली करेगा, वो भी अपणे लिए करेगा। किसी दूसरे खातर तो कोई कुछ करता ही नहीं। कितना ही कर लो, दूसरे का कर लो, चाहे अपने भाई का कर लो, चाहे पड़ोसी कर लो, किसे का भी कितना ही भी कर लो, सब मतलब के यार हो रहे हैं। और भाजते ही के कहते, बोले, इसी यारी बीत कदे म्हारी, वो एक काम है। कितना ही भी कर लो, चाहे तम आगले खातर अपणी खाल की जूती बणवा के भी पहरा दो, जब भी आगले का विश्वास नहीं होता, जब भी वो सोचेगा, तमनै नाड़ तक कटी कोन्या, मैं क्यूकर मानूं कि तम म्हारे खातर कुछ कर सको। इसा मतलब का जमाना आ रहा है कि भाई अगर कामयाब हो गया, आगे लिकड़ गया, तो छोटा भाई हो या दूसरा भाई हो जो पाछे रह जा है, उसनै वो कति बर्दाश्त नहीं होता। अर ना भाई जोण सा कामयाब होया, वो छोटे भाई के जो पाछे रह, उसका सहारा लांदा है। इसा दिखावा हो रहा है, सिर्फ लोग दिखावा तो भाई हैं, और नहीं तो भीतर का कुछ भी नहीं रह रहा। सिर्फ एक चीज रह रही है कि पीसा। पीसा जिसका धोरै आ जा ना, वो तो फिर एंड he बन जा है। न्यू कह, भाई, गोज में रुपया घाल लेंगे, सारे काम करवा लेंगे। भाईचारे की भी जरूरत नहीं, रिश्तेदारां की भी कोई जरूरत नहीं है। पीसा रह रहा है, इतनी इनकम हमारी, इतने म्हारे नौकर चाकर काम करें, फलाणा करें हैं, धकड़ा करें हैं, लेकिन अगर भाई गरीब है ना, तो वो गरीब की सहायता नहीं करेगा, बल्कि अपना इसे वाहियात के खर्चे करेगा, फालतू के डोंडरे करेगा, दिखावे में चकाचौंध की उसमें अपने पीसे खर्च करे जाएगा, लेकिन गरीब भाई का 5 पीसे की भी मदद नहीं करेगा। और फिर के कहेगा, इसमें अगर क्वालिटी होती तो यो भी मेरे की तरियां कामयाब हो जाता। तो कामयाब होना और असफल होना सबके बस की बात ना है। ये भी भगवान के अर किस्मतां के हाथ में है कि कौन कामयाब होगा और कौन नहीं। और भगवान भी, एक बात बताऊं, उस आदमी तै, घमंडी आदमी तै ये सब तै घणा धन देवै है। कत्ती या सोची हुई नहीं कह रही मैं, या घटी हुई बात है। जो कत्ती घमंडी होगा ना, कत्ती अभिमानी आदमी होगा, उसका धोरै इतना पीसा दे देगा राम। क्यों? उसकी आंख फैलाण खातर। उसकी इतनी आंख फूल जाएंगी कि उसनै अपने तै गरीब आदमी का ना वो देखना पसंद नहीं करेगा, चाहे उसमें उसके माँ बाप का क्यों ना। अपने माँ बाप नै भी अपने अमीर घर में राखण की हिम्मत नहीं है उसमें, क्योंकि वो न्यू सोचेगा कि फिर लोग आवेंगे तो न्यू कहेंगे, ये तेरे माँ बाप तो बिल्कुल मतलब गरीब से हैं। उसमें भी उसनै शर्म आवेगी। अमीर इतना हो जाएगा वो कि गरीब रिश्त्यां नै अपना धोरै फटकण भी ना देवेगा, क्योंकि वो इस अमीरी में वो चला जा है कि भगवान ने उसकी आंख फुला दी, वो अपने रिश्त्यां तै भी दूर हो गया। तो इसी अमीरी भी किस काम की, जो अपने ही तै अलग कर दे। गरीब जो होगा, सब तै बना के रखेगा, सारे रिश्त्यां नै निभावेगा और सारी दुनियादारी, सामाजिक बातां नै जानेगा। और जितना भी अमीर होता चला जाएगा, उसके बालक भी गलत लाइन पकड़ेंगे, उसके घर कुणबे के भी गलत लाइन पकड़ेंगे, हर चीज़ में उसका गलत रोल रहेगा। क्योंकि उसके घर के बालक कदे भी दादा दादी की ला लो, चाचा चाची की ला लो, किसी की भी घर परिवार में जो भी आदमी हो, उनकी कदे भी इज्जत नहीं करेंगे। क्यों? कदे उनके धोरै रहे नहीं, खाए नहीं, तो फिर वह क्या इज्जत करेंगे? उनने बस अपने यार दोस्त, आखिरी टाइम में वह अपने माँ बाप की भी इज्जत नहीं करेंगे, क्योंकि उस माँ बाप ने भी अपने माँ बाप अपने घर में नहीं रखे, क्योंकि वो अमीर हो गया था। तो इसी अमीरी भी किस काम की, जो अपने तै दूर कर दे। कामयाब होना और ऊंचाई पर जाना और उस ऊंचाई पर जाके अपने सारे रिश्ते संभाल कर रखना बहुत बड़ी बात है। जो ऊंचाई पर चला जा, अर जिसका गोज नवाई हो जा, अर जिसका रुपये का न्यू हो जा ना कि भई बहुत रुपया है मेरे धोरै, मैं कुछ भी कर सकूँ, फिर न्यू सोच लो, उसकी सोचण समझण की शक्ति भी खत्म हो जा है। वो वह चीज़ सोचा है जो उसकी सचवाया जा है। जिस दुनिया में, जिस उसमें वो रहेगा ना, बस अमीरी के ख्याल आओगे उसने, गरीबी की तरफ वो देखेगा भी नहीं, भूल जाएगा कि किसने पैदा करया और किसने नहीं। वो अपने माँ बाप ने भी वृद्धाश्रम में छोड़या होगा, सिर्फ इस कारण क्योंकि वो अमीर हो गया। और इसी अमीरी फिर वाही बात है किस काम की। अमीर वो है जो अपने माँ बाप ने अपने धोरै राख रहा है। अमीर वो है जो अपने बड़े बुढ़िया की इज्जत करे है। अमीर वो है जिसके व्यवहार ते सारे गांव गुआंढ में अगर 5 पैसे की भी उसने ज़रूरत है ना, तो 5000 की मदद करने वाले खड़े हो जाएंगे। अगर उसने भाईचारे की ज़रूरत है, तो सारा गांव खड़ा हो जाएगा उस खातर। अगर उसकी धी बेटी ने या और क्या है ना, किसी ने ज़रूरत है ना, अगर किसी ने कोई घटी बधी हो रही है पंचायतां में या क्या में ज़रूरत है, तो सारा गांव उसकी मदद करेगा। अगर जो अमीर आदमी शहर चले जा हाँ, गांव छोड़कर अपना चले जा हाँ, मतलब अपने उस माहौल ने छोड़कर, उस समाज ने छोड़कर जिसमें वे पैदा हुए थे, उनने भाई कुत्ते भी नहीं पूछते गालां के। हाँ ठीक है, वह अमीर हैं, वह अमीर उस टाइम तै ही अमीर हैं जिस टाइम तै वह बूढ़े नहीं होते। जिस टाइम वह बूढ़े हो जाएंगे ना, वृद्धाश्रम के कवाड़ उन खातर भी खुले होड़े हैं। तो भाई अगर भाई की मदद करे ना तो अपने बराबर राख सके है। भला है छोटा, थोड़ा गरीब भाई थोड़ा काम करेगा, लेकिन बराबर राखेगा ना तो उसकी गेल उसका, कह्या करें ना, भाई तो बराबर की बांह होया करे। और भाई का अगर साथ छोड़ दिया ना तो एकले एकले पिट्या करे हैं फिर सारी जिंदगी। किंघे इनके नहीं रहते कोई आपस में। जब भाई भाइयां की नहीं बनी तो फिर उनके परिवार आपस में कड़े बनेंगे? तो न्यू खंड मंड सौदा हो जाया करता। जब बता आजकल पीसा घणा प्यारा हो रहा है, रिश्ते हो रहे हैं बेपरीत के, कुछ कोई नहीं निभाणा चाहता रिश्ता ने। तो वे रिश्ते निभाण खातर अमीरी की ज़रूरत नहीं है, दिल की ज़रूरत है, व्यवहार की ज़रूरत है। व्यवहार सही रख्या करो, जब रिश्ते निभेंगे। भाण भाई का रिश्ता हो, भाई भाभी का रिश्ता हो, माँ बाप का रिश्ता हो, किस्से का भी हो, वो सिर्फ व्यवहार तै ही निभेगा, पीसे तै नहीं निभ्या करता। पीसे कितने गेर लो चाहे फोना में, किसी का कोई मतलब नहीं। घमंडी आदमी घमंडी ही होगा, चाहे कितने रुपये दे लो। घमंडी छोरी होगी, घमंडी ही रहेगी, कितने रुपये दे लो। घमंडी भाई है, बेशक कितने रुपये आ जाओ, कोई गरीब भाई ने वो नहीं करेगा, कदे भी उसकी मदद नहीं करेगा। तो भाई इसी अमीरी भी किस काम की?